दुगोला सरगम में आपका स्वागत है। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से।
बाएं मारा बाएं। एगो आगे ले लो, एगो बैक ले लो, एगो डाउनो ले लो, एगो अप ले लो, अब रामदेव बाबा के एक्सरसाइज करो। शरीर के तो गजन करे के चाहे, शरीर के गजन कैला से एकरा के सुखवार बनावल जाई, बीमारी बढ़ी और गजन कल जाई तो जीवन में गजन ना हो। बराबर लड़त रहो, कुछ करत रहो, खेत में हर चलाओ, कुदारी चलाओ, कोड़ो, धान काटो, गेहूं काटो, दौरी करो, पसेना केहू का निकलत रहो। हाँ, ई दौरी कलू भूसा जी गिरल ह। अब रनिंग ले ला तो रनिंग 1 2 3 4 बाबा आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। कहीं रहा डाली जी बना रहा, निरोग रह, स्वस्थ रह, हो जाओ ना। पहले ले लो बाबा से आशीर्वाद ले लो। आशीर्वाद सुहागवती भव, ले लो ये ब्रह्मास्त्र ह। पुत्रवती भव, ले लो ये विष्णु अस्त्र ह। चले जाओ, बहुत शीतलहरी है, जाओ जाओ। अरे तो 2 गो दे देले मानी 3 दे दी आशीर्वाद। तीनों इनके के दे दे। अच्छा तो ही करा के का दे, मुड़ैया उखाड़ के दे दी यहाँ के। तब तो ही करा के शीतलहरी में जाम है कह दी। अब देखो हम टोंगरी ने छोड़बू तो सब आशीर्वाद में दे दे। जा तारा इतना बाल बच्चा हो खो जे मच्छर माछी फेल हो जा।
नाम ना जुरे जे तू अपना बाल बच्चा के नाम धरी हो आ बेरी में भूसा ना धो के लई कने के धरी हो। झूठा नहीं कोनी। हाँ बन रहल बा साहब के यहाँ। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। रात भर में 20 बेरी खैनी खाई लेकिन 2 रुपया के खैनी ना किने। एक नंबर चलाकी बा, एक नंबर शौकीन खैनी खैनियार है बा। कैसे आ तू जैसन किनबो वैसन न खइबो आ उ नइखे किले त कहिए तार निमन है के भाई तनी तू बनाओ। आ तू तो जौन किनबा तन खइबो आ तार किनालका ओरा जाई आ एकर कहियो रोइबे ना करी। काहे कि दादा भीख मांगले बापजी मांगले इहो मांग रहल बाड़े। 3 पीढ़ी से इल मांगिए के काम चला होता। होला यहाँ राम के नाम लिया कि हनुमान जी के झंडा गड़ाई। आजा हनुमान जी का झंडा गड़ा जाला गुप्ता जी ओ जगह पर से पाप त पाप डरम कर बाप विभाग जाले। भूत पिचास निकट नहीं आवे अब महावीर जमनाम तनौर बढ़ा दे ठेकवा बढ़ाइए के एक बार जौन बन जो छुए के नहीं गए। बहुत बढ़िया साउंड बा। वही हनुमान जी के निवेदन करब के हे हनुमान जी आज हमरा जादूलाल गुप्ता जी के वहाँ के माता के आत्मा के शांति जरूर देहब और धर्म के झंडा गाड़ी ये दरवाजा पर कि आज के बाद सुखे सुखों के दुख के दिन देखेगा ना। अरे बलवान हनुमान तरौरा ऐसन के बा दुनिया में बलवान रउआ ऐसन के बा दुनिया में बलवान रउआ ऐसन के बाद दुनिया में बलवान रउआ ऐसन के बाद दुनिया में बलवान हनुमान हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे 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 राम राम हाथ तीर के हनुमान हाथ तीर के हनुमान ने बता दिए श्री राम मेरे मन में बसते हैं राम। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। मेरे राम राजा राम मेरे राम राजा राम
हनुमान जी हाय अंजनी के पुत्र श्री राम जी के दूत। देखिए राम के भक्त हनुमान जी गुप्ता जी और जानवर में भी बंदर जात ये का लोग सुबह में नाम ना ले लगी दिन भर भोजन ना मिली ओइसन जात हो के बानर के जात और राम जी के अपना अंदर मंदिरे बना देले। हमने के मनुष्य हो के देखी मंदिर में से सोना चुरा ले से मंदिर में से भगवान के घंटे चुरा ले तरसो एगो बंदर हो के जेकरा तुलसीदास जी लिखे के पर गई कि अतुलित बल धाम हम हिम सैलाब दे हम जरा देह के लंबाई चलाई के थाह ना लागल और जरा बुद्धि विवेक के पते न चलो ये कतना बलवान बुद्धिमान बाड़े। आओ हनुमान जी के जहाँ राम जी के शिरोमणि भक्त हवन बाहरी हनुमान जाना बेरा भगवान लंका से लौटत रहनी रावण के वध करके तो हनुमान जी कहले कि प्रभु तनी हमरा माई से भेंट कर लेती। भगवान कही तार माई कहाँ बाड़ी तो पर्वत पर बाड़ी। तो जब हनुमान जी के संगे राम जी पहुंचा तनी जेकर बेटा इतना बलवान इतना हमार मदद कैले उ महतारी कोई सन बिया भाई वो माई के दर्शन करे के चाहे। राम जी गए अंजनी से भेंट करे आ हनुमान जी जाके प्रणाम करे तो एक तमेचा अंजनी मारता रही हनुमान जी के। भगवान कहले कि हनुमान ई माई है कि कसाई हो अतना निमन बलवान बुद्धिमान लड़का के महतारी आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। हनुमान जी के तू काहे मरलू हो ये हमार तनी मनी मदद करे बड़े जेकर गुण हमरा से ना दियाई। कहले कि चुप रह राम इ नमक हराम बा ये हमरा दूध के अपमान कर देलो ये हमरा दूध के बेइज्जत कैले बाबे एकरा के खून पियोला बानी पत्थर पियोला बानी पत्थर मेघनाथ के मारे के रहे और लंका के जरावे के रहे तो जरा देलो सीता के पता लगा देलो लेकिन एगो रावण के मारे के रहे तो तारे के कहे कि भिरा देलो अक्षय कुमार के मुआ देलो। भगवान अरे वो के कितना ही दर्द दिले भाई हनुमान अरे वो लड़ाई लड़ल के सुखवार हाथ से कितना परिश्रम कैले हो कहली कि माई तरुआ दूध में इतना शक्ति बा कहली कि शक्ति देखबा राम त अपन स्थानमा तबली नु तब पहाड़ कट के गिरे लागल कहली कि यह पिया के पुसले बानी जाओ ना दूध से पहाड़ गिरता आ ई दूध पी कर राम जी तहर मदद ना कैलो तारा से रावण से युद्ध करवा देलो। अंजनी के पुत्र श्री राम जी के दूत तार नाम सुनी सुनी कर भागला जब भूल तुलन राम के। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। अरे गुमान ये हनुमान तोहरा ऐसन के बाद दुनिया में बलवान तोहरा ऐसा
ऐसन के बाद दुनिया में बलवान है हनुमान। आरती कीजिए हनुमान लला की, तुझसे जगाने रघुनाथ काला, तुझसे जगाने रघुनाथ काला। आरती कीजिए हनुमान। कितना बड़ाई करी हनुमान जी। रउआ ऐसन बल में न केहू रामा दल में रहे न रावण के दल में रहे। रौरा ऐसन बुद्धि बल में केहू रहे न दोनों दल में। रौरा ऐसन बुद्धि बल में नहीं रहे। बतिया सिखाई के गईले, बतिया कोई के गईले गौतम तूफान ये बतिया कोई के गईले गौतम तूफान ये हनुमान। त तोहरा ऐसन के बा दुनिया में बलवान है। यही महरी का नाम ले लो, वो माता के नाम पर कुछ भगवान के चर्चा कर जाइयो। जब हनुमान जी के बड़ाई कइला ए चाचा सब, तो हनुमान जी अपन कनमा बन के अपना मालिक के बड़ाई में लग जाले। कहले कि हम ना ऊ यहाँ कहल गई बुद्धिमान हुआ, बलवान हुआ, बुद्धिजीवी हुआ, वीर हुआ, तो उनका मुंह से कम निकला जय श्री राम। श्री माने सीता लक्ष्मी। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। अरे जे कर नहीं या खेवे रघुरैया, चाहे अरे जे कर नहीं या खेवे ले कौन होइया। अरे ऊ कैसे अरे डूबी माझधार। अरे जे कर नहीं या खेवेले कौन होइया। अरे ऊ कैसे डूबी माझधार, जे करैया खेवेले कौन है। अरे ऊ कैसे डूबी माझधार, जे करैया खेवेले कौन। बोलिए द्वारिकाधीश भगवान कृष्ण की। अब नचनिया तू अपना ड्यूटी में लग जा। तन मेन के और बढ़ा दे बाबू, तन और एक के चटक क दी हई बाजा तो नु ते नीचे बढ़ जाता, तने और उठा दी एक के एल। अब देखो डॉली जी, तहार काम बा नाचल, तहार सुमरन न चल के बा।
हमने के रामायण गावल कला बा तो तहर नाच के पुराण गावल कला बा। हाँ कहे कि हमने के लोग आइल बा सुने खातिर आ तारा के लोग आइल बा देखे खाती। हम हैं सुनावे वाला आ तू हौ देखावे वाला। यही से हमने के केहू 5 गो रुपया देला ना, पांडे जी देनी हा, गुप्ता जी देनी हा, केहू आवाज सुनल हो? बाबा ले ली आवाजो ना निकलल हो। आ ए लोग के 10 गो रुपया लइका देले सन 5 मिनट लागेला। लइकवा सोचले से केहू कोई के अंगुरिया धारा जा, यहाँ अंगुरिया धइले सन कि जौन टावर छोड़ले बा भन भन पकड़े लागे। त ई लो हो नवही लइका लोग के ऐसे आव तू अपन सुमरन अब कल तनी तनी तन ना चलो। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। नाली माई हो आरे तोहर मंदिरवा कथिए के लागल, अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरवा कथिए के ले, अरे कथिए के बनल बाबे माई के मंदिरवा कथिए के लागल, बाहो के वारी कथिए के लागल, बाहो के वारी कथिए के लागल। चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, चुनरिया चुनरिया ले ले भैया, चुनरिया ले ले भैया, चुनरिया। ए गुप्ता जी फिर हमार बाबा जी नमक धनिया मनोज पांडे बाबा कौन पैदल बन गुलातन बाबा के आशीर्वाद के कामना बा। ए भाई सुन ले बानी दया थाला मंदिरवा हीरा मोती लागल, अथला पथला के माई के मंदिरवा हीरा मोती लागल, बाहो के वार हीरा मोती लागल, बाहो के वार हीरा मोती लागल, बाहो के वार हीरा मोती लागल। बोलिए घाट बंधौरा के दुर्गा मैया की लास्ट में हनुमान जी के नाम ले हो। काहे कि जाना माई के जग में आइल बानी, ओ माई के जग में भगवान के चर्चा करे के पहले हनुमान जी के बुलाव के पड़ेला कि हनुमान जी के जगत के माई, दुनिया के माई। अरे उ कौन माई है? औकात सामने ही माई के मंदिर बा। हाँ तो उ कौन माई है? वो तो तारा दो के माई है। कौना दादा के जी? इहन गड़बड़ बा। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। 68 जोड़ा। एने देखो एगो तार परदादा आ गई है। ए खुश रहो का नाम हो?
शिवम गुप्ता, प्रियम गुप्ता, श्रीओम। अरे क्या नाम है, प्रणाम करता नहीं श्रीओम तहर नाम भाई दादा। असली भगवान के हे रूप न हो। इनकरा का टेंशन बजे गेहूं होई कि ना हो। इनकरा जौन चाही जाना बेरा वो कहीं से चाही। खूब पढ़े के बाद लिखे के बाद ठीक ना। सुबह में जागे के बाद मम्मी पापा के प्रणाम करे के बाद स्कूल जाए के बाद फिर आवे के बाद भोजन करके अब बैठ के फिर पढ़े के बाद ठीक नो। इतना नियमावली करी हाल वही माई के बल है जना माई के बल से ये दुनिया चिल्लाता जना माई के बल से ये दुनिया बलशाली बनल बा। आज जना माई के जग में हमने आइल बानी ओ माई के शरीर में से शक्ति निकल गई तो माई के शरीर सौ बन गई। काहे कि शक्ति के बगैर दुनिया चलबे ना करी। बोलो नाम सीधी गुप्ता। खूब बन रहा बाबू हमार, खूब राजा हो कर राजा। ए बबनी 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 लड़की से प्रणाम न कराओ के। लड़की खुद दुर्गा के रूप खोले। खूब बेटा खूब पढ़े के बाद परिधि गुप्ता। तू के हो रिक्ति गुप्ता। खूब प्रीति सृष्टि गुप्ता। जय हो गुप्ता जी। खूब अपने लोग पढ़िया मम्मी पापा के खूब नाम रोशन करी हो। श्री अमरेंद्र गुप्ता जी कौन गाँव खोरीबारी मठिया। 100 रुपया दिलवनी गुप्ता जी का हार्दिक प्रणाम। पूरे उत्तर प्रदेश बिहार झारखंड हिंदुस्तान के सारे गुप्ता समाज का हार्दिक स्वागत। खूब बना रहे राजा हो के राजा हो। खूब पढ़ा लिखा माता पिता का नाम रोशन करो। समय जहिया जा आई जाना घर में जहिया लक्ष्मी के बात सुख हो। जा बेटी खूब पढ़िया। तनी शर्मा जी हुरकुआ उठाई एगो देवी के गीत गाए। वाह वाह ये तो महादेव जी के डीजे है। ई बात तार 1,56,000 के बाद एक बार जे महादेव का नाम लेला जागा महादेव हो जगाओ महादेव माता बहन काहे को अवतारी। ई कितना निमन शब्द है पर के विचार नहीं के करत कि लोग कहता जागा महादेव हो जगाओ महादेव। यानी रोज कहे के चाहिए कि हे भगवान हमरा के सुत ही मत दो, हमरा के जगौले रहो। काहे कि एक दिन तो परमानेंट सुत ही वाला कमवा आ तब ये कहो आदमी बड़े गुप्ता जी ए जी होत बा यादवलाल गुप्ता जी के भगवान के चर्चा एक जना सुतल हो या रात भर गरियो है का कही है ई कहां से पागल लागोई रे सबेरे ही पटौनी करे के भाई जगा दे। आप देख रहे हैं दुगोला सरगम के माध्यम से। ये भोलो से गाथला से ना सुतू गाई इस सुतल मर लेखो सुतब तक का जाने जागे कि ना जागे भी भगवान इस हमरा के तू जगौले रह। यही समय बहन लोग कहता जागो महादेव आ जगौले रहो महादेव। उठाई तो शर्मा जी महादेव का नाम लेके चेला तू बड़ी अपन भाग बना ले लो। इस सही महादेव का डीजे हो एक नाम है हम महादेव डीजे। कर मिलने का पता शमशान घाट प्रोपराइटर भूत पिचास बेंजू बादक इ त झिंगुर हम ठेकैता है त लील गाय हम सब गेहूं खा जाले। अच्छा नचनिया हई हां हां इ बिस कोपड़ी है। जलवहिया लो आ तुले महादेव के कीड़ा मकुड़ा। अच्छा गाड़ी के ड्राइवर हमार ड्राइवर तो बेचारा सौसे दे घोड़ फाड़ा से हो। अब ब्यास जी अपने हमार छोड़ा हम तो महादेव के बसा बैल है बैल है महादेव के बैल। कौन बड़ा है महाबोए मारे जे खोपड़िए खराब हो जाए ना ना छोड़ दे तू न बोलबा उतारू जाने का मुंह ना रोलो कर मुंह का ऑपरेशन को देलू। हेलो एकरा के देखे ले यही से गड़बड़ बरखा बड़ी बोले ले। हेलो ए माइकल बाबू
अरे वो संगे के फालतू नहीं खे फालतू लड़ाई झगड़ा करे बका। ना माने एगो लोग ना कहले जे हई दुआर पर बैठल खाता रिंग के ले जाई अच्छा अधिका भाई के बा संगवा हई माइकवा धरे के बा आओ भैया के होके तो माइकवा के धरे के बा हुरकवा तो आ जाई बाबू रुक आ जाई हल है ना जे बाबू है ना सब बाबू लोग बढ़ जाए आराम से बुढ़वा लोग कीर्तन सुनेला न वही लोग नचनिया के देखेला ए सरौआ लोग खातिर इहो आज बारी इनका सरौआ लोग अपन आनंद ली आ हम पुरानिया लोग के आयुर्वेदिक से आनंद दे चल थमाई थावे छोड़ चल छोड़ माई थावे